दिल से। अरे मीना। डोकरी, अवो डोकरी। कहाँ रे साले हा? रुको जरा, सबर करो। कहाँ रे भैंसी मोटली हा? अब देख बहिनी, वही। का होगे खेखरू? दिन भर मोर कुकुर कस चिल्लावत रथस, का होगे बता मोला, मोर पास टाइम नहीं। ओ हा रे धोधोपली, काय करथस तेहा रे? मैं हा व्हाट्सएप में चैटिंग करथंव, चैटिंग मोर संगवारी मन संग। ओहो, चैटिंग के महतारी, आज बइठ तो एक कनिक मोर तीर म। ए करिया भाटा वो। डोकरी, हमर धान के पैसा आ गे हे, त मैं ह सोचत हंव, एक ठन भैंसी ले लेतेंव कहिके। बने त कहाथस डोकरा, तें ह दिन भर भैंसी चराबे, अउ मैं ह दिन भर चैटिंग करहूं, चैटिंग। मैं ह सोचत हंव डोकरी, दूध ला होटल में बेचहूं अउ ओकर पैसा आही ते हमर बुढ़त काल में काम आही। अई, बड़ा यहाँ दूध बेचइया, दूध ला तोल बेचन नइ देवन, दूध ला हमन पीबो त हमर शरीर स्ट्रांग होही, नइ देवन। ओ भाई, मारो मुझे मारो। तोला कैसे समझावं रे अक्कल के दुश्मन? मोला अक्कल के दुश्मन कहेच रे चेंदवा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। मोरे किस्मत फूटे रही दाई, काश अनुज शर्मा, करण खान कस हीरो मन सन मोर शादी होतिस, महू ह वीडियो बनातेंव, दुनिया भर के मनखे मन देखतिस मोला। मोर दाई ह एक खेखरू संग शादी कर दे हे दाई। ये बाबूराव का स्टाइल है। मोला तो कॉलेज में मोना सेन ह प्रपोज करिस रे भैंसी, लेकिन मोर दाई के चक्कर में तोर से शादी करे रे डम्फर। ते मोला डम्फर कहे रे, केकड़ू, मंधवा, चेंदवा। गजब बेइज्जती है। देख, गुस्सा मत देवा डोकरी ते मोला। का करबे, का करबे? लात रे, डंडा ले रे। मार डाला। भाजी टोरे ला आबे वो। ये मोला फेर का हो गया यार? दबा, दबा। अरे, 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 कैसे करथव तुमन, कैसे करथव? यहाँ उम्र में तुमन कुकुर बिलाई कस करथव। माँ, ए, चल तो उठ के बैठ। का हो गया तुमन ला? जबरन के यहाँ उम्र में तुमन हा बुढ़त काल में लोग लइका कस लड़त हव तुमन हा तो। का हो गया तू बता? देख ना बेटा, दूध ला बेचहूं केहेंव, का मैं गलत केहेंव गा? हाँ, सही बोलेस ते हा। का हो गया ते बता? दूध ला पीबो केहेंव बेटा, कमजोर हो गे हन, त का मैं गलत केहे हंव बेटा? ठीक बोलेस हो तहूं हा। त दूध कहाँ है वो? भैंसी जी। भैंसी कहाँ है गो? लेहूं पाछू। वाह रे मोर अड़ही दाई ददा हो, लइका ह होय नहीं, अउ तुमन छट्ठी के बारे में सोचत हव। धन्य है भगवान। इही ला कहिथे मन के लड्डू। भैंसी लेवाय नहीं है, अउ तुमन दूध ला पीबो अउ दूध ला बेचहूं के झगड़ा होवत है। चलो गा, जाओ अच्छे से रहो, जा तहूं खेत जा काम करबे, जाओ तहूं भात रांध दे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो के माध्यम से आप मन ला हंसाए के कोशिश करे हन। अगर हमर वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक करहू, शेयर करहू अउ अधिक से अधिक संख्या में सब्सक्राइब करहू, ताकि हमर द्वारा अपलोड किए गए हर वीडियो आप मन के पास पहुंच सके। बस संगवारी हो, हमर मन के आप मन थोड़ा सा सपोर्ट करो, आप मन ला हमेशा हंसाए के कोशिश करबो। जय जोहार संगवारी हो, नमस्कार।